मोर नाम भुनेश्वर हे, भुनेश्वर साहू। पर अब सब्बो झन मोला स्वर्गीय भुनेश्वर साहू कहिथे। पर सच बतावंव तो मैं स्वर्गीय नइ होय हंव, मोला मुक्ति नइ मिलिस हे, काबर कि मोर मौत नइ आय रिहिस हे। मोला जिहाद करे बर मौत के घाट उतारे गे हे। का लइका, का महिला, का सियान, सब्बो झन आय रिहिस हमन ला मारे बर। मोला घसीट के ले गिस। मस्जिद के सामने मोर गला रेत कर मोला हलाल कर दिस। मैं तड़पत रहेंव वहां। आधा घंटा तक डर्रा के कोनो उठाए बर नइ आइस। तहान मोर माँ अकेला मोला घसीट कर हमर पारा लाइस। एमन हमन के जगह में आके हमन ला दबात हे, अउ ये रविंद्र चौबे एकर मन के मदद करत हे। पता हे सबले दुख के बात का हे? मरत मरत भी ना राम के ननिहाल में होके मैं राम के नहीं, ओकर मन के ललकार ला सुने हंव।